पूनम। काए? तैं जतन के राखबे ना ये मोर मया के चिन्हा ला। जी, खुद से ज्यादा भी ध्यान रखहूँ ये झन के। तैं भुलाबे तो नहीं? नहीं जी, मैं नहीं भुला सकूँ। अरे पगली। हाँ। साथ जिए मरे के कसम खा हन ना। हाँ। तो साथ ला निभाबे ना। हाँ रमेश, जिंदगी भर तोर साथ निभाहूँ जी। ठीक हे पूनम, चल मोर बाबूजी मोर याद करत होही, मोला भी घर जाए के हे। ओहो रमेश, कब तक इसने छुप छुप के मिलत रबो रमेश? मोर जी ऐसे लगथे। का लगत हे? कब मैं हा तुंहर घर दुल्हन बन के तोर अंगना में जाऊं जी। वाह पूनम। हाँ। तैं मोर हिरदय के बात ला कहि डारे। ओहो। तैं धीरज रख पूनम, मैं तोला ये महीना के आखिरी दिन ले ना, मैं अपन घर तोला डोली बैठा के ले जाहूँ यार। सच कहत रमेश? सच कहत हों पूनम। मोर जी सहे नहीं जात हे जी, मैं दुल्हन बन के तोर घर में आहूँ ना। ठीक हे रमेश, मैं जात ना, बहुत टाइम हो गे जी। हाँ पूनम। बाय बाय। बाय बाय पूनम। हाँ। रामविलास यादव पाकल स्टेशन के तरफ से हमारे पार्टी को 10 रुपए का पुरस्कार मिले, बहुत बहुत धन्यवाद। चल रे दउआ, हमला का करना हे, हमू घर डहन जाबो भैया। हाँ, हाँ, भोजलाल निषाद के परिवार के तरफ से 100 रुपए का पुरस्कार मिला है। चल रे दउआ, हमू घर डहन जाबो, अउ हमर डोकरी दाई ल बताबो, ये मया के। डोकरी दाई वो। काय मंगलू, काय रे? डोकरी दाई वो। काय? ये मया के चिन्हा डोकरी दाई राखे रहिबे, राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा वो। मोर बर चिन्हा लाने हस रे? एकदम मजा आ गया तो। कैसन चिन्हा लाने हस रे मंगलू, देखास नहीं रे? तोर बर वो? हाँ। मैं तोर बर चिन्हा लाने नहीं हों वो। हाँ। तोर बर खउआ ला हों। का खउआ? बाबा जी के टुल्लू। का खउआ कहाथे? अरे मंगलू। ओए। मार कतिक भीड़ रहिस रे? एकदम भीड़ रहिस हे। बबा कहाँ हे वो? हैं? बबा हा? तोर बबा हा कोई कर बैठे होही रे सियान आदमी, कोई कर गोठियात बतात होही दई। मड़ई एकदम भीड़, किच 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 करे वो। अब त कैसे अब्बड़ जान में आत हस रे? वाह। वाह। नंगत भीड़ रहिस, मैं बैरक धरे रहेंव गा। बैरक धरे रहे? तोला बैरक ला दे दिस रे। वाह। देवता चघे हों घोड़ा के तहन धराइस हे। वाह रे। ता? घोंडत गे। ता गा? तब चघे ते हा। एकदम किच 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 भीड़ गा। हाँ। चिक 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 भीड़। वाह। किच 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 कथे, चिक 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 कथे। हाँ, तो वैसने गा। वाह रे। गो एकदम मजा आ गे। या। गा ईमान से। एकदम। हाँ। हमू मन जाबो पउर साल रे। हाँ। हमू मन जाबो तोर सन वो। हाँ, बाइक में। तहूँ जाबे, महूँ जाहूँ, सबो कोई जाबो। हाँ, मैं तोर सन नहीं जाऊँ। काबर रे? मैं एके झन जाथों त मोर ठसा परथे। ऐसे? ता? ले भाई, ते एके झन जाबे, हमन मंडलिन सन जाबो। बाबा। हाँ। मैं खेत डाहर ला घूम के आऊँ का गा? हैं? खेत डाहर ला घूम के आऊँ। खेत डाहर ला घूम के आबे? हाँ। अरे, ते त आ गेस रे। हाँ। त हमर घर पूनम हा घलो गे रिहिस बेटा, देखेस का रे? कहाँ? मेला। मैं काकरो डाहर ला नी देखे हों मैं हा। नी देखे हस? आहा। त वो तो गे हे तोर पाछू पाछू, वो गिसे गा। त ओतिक भीड़ में मैं का देखत रहूं गा? अरे त घर के लइका ल नी चिन्हेस अउ घर के लइका ल नी जाने ते का काम करे? ओमन हा नंगत अकन रिहिस टूरी टूरी। हाँ। अउ घूमत रिहिस हे, त मैं थोड़े ओकर बीच में जाके झपा जाऊं। ऐसे? हाँ। त ऐसे कर बेटा। कैसे? ते जा ते कने दे, ए दे, ए कर जा तो ए दे ओवर ब्रिज कर। काई बर गा? अरे खेत ला देख के आबे फट ले। आही ना वो टूरी हा गा, मैं खेत ला घूम के आ जात हूँ बस। ते जा त खेत ला घूम के आ। हाँ। ए पूनम के माँ। काय सियान? देख तो, आज हमर घर ह कतिक सुखी सन्नासी से चलत हे। हाँ वो। आज हमर तोर हमर मया दुलार बने हे। हाँ। आज गांव में हमर मान सम्मान होत हे। हाँ। अउ जगह जगह हमला पूछत हे। हाँ, मन अउ ऐसने भगवान हमला सदा बनाए रखे। हाँ। ये हम भगवान से कामना करथन, चीर चार के शीतला दाई से। हाँ, मन अउ ऐसने मया दुलार ह बने रहे, अउ ऐसने हम जुड़े रहन। हाँ। अउ ऐसने सबो के परिवार ह चले। हाँ, सियान। ऐसे सब बर मैं भगवान से कामना करथों पूनम के माँ। हाँ। ऐसन से सुखी जिंदगी से अउ का लेना देना हे। जिंदगी तो दिनचर्या हरे, हाँ। आज रही काली नहीं रही। अउ पूनम अतिक जान ले नहीं दिखत हे। कोन जन सियान, रात अउ दिन ओकरे डहन चिंता जाए रहे। बेटी कहाँ जा, बेटा कहाँ, एक झन हावे। हो अतिक भाई। जान ले नहीं आत हे पूनम नहीं आत हे। ले देखथों मैं हा पहले डहन। हाँ। का होगे पूनम? ते कैसे उल्टी करत हस पूनम? वो, ये सियान, ये बबा दाई वो। काई? ये कैसे करथे वो? यहाँ ते अब्बड़ उल्टी करत हे नी। हे? पूरा फर्रास ला बिगाड़। हाँ, ओकरे बर तो खा हस कोहो कोहो ले। ये नहीं। अउ खाबे गुपचुप, अउ खाबे रसगुल्ला, अउ खाबे बालूसाही, समोसा। नहीं। उछर। ये मंगला, तोला हरियर सुझाय रे, रंग रंग के गोठियात हस। लइका कैसे करत, तोर आँखी ह नी दिखत हे। ओ हा मड़ई ल घूम के आए हे, पचे नहीं हे, टूरी हा उछरत हे, ओला इनो पिया ना वो। हेलो। पची। ए मंगलो। ओए। लइका आगे कहीं बताना जाना रे। कोन ला? तोर बाबा ला। बाबा ला? हाँ। मैं जाके बता के आत हूँ अभी। बाबा गए। काय रे? बाबा गए। काय रे? घर डाहन बलात हे। काबर रे? डोकी दाई हा। हाँ। लइका आगे। हे? ले तो। दिमाग खराब हे का तोर? कुछ के कुछ बोलथस रे। अब किही अरे, एक झन हमर लइका हे, हाँ। ते डोंगरगढ़ गे हे, हाँ। वो आय नहीं हे, त घर में वो कहाँ ले नवा लइका आ जाही रे? हो सकथे बूढ़त काल में भगवान ए! बूढ़त काल वाले, का बात हे बताबे? किही तो आएगा डोकी दाई हा, लइका आगे जा बला के लाबे कहिके। त पूनम आगे रे? मैं का जानों? बड़ा बाय हे। काय पूनम के, अरे राह तोरे तोर बिना ब्रेक के गाड़ी रे। दिल लगा रे एकदम तेगा। वाह। ए पूनम के बाबू। काय वो? लइका यहाँ दे अब्बड़ उल्टी करत हे वो। अरे, अरे राम, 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 राम। कैसे लगत हे बेटी? ओकरे बर खा हे कोहो कोहो ले। मोर कैसे चक्कर चक्कर उल्टी उल्टी लगत बाबूजी। हाँ, मेला में घूमे चक्कर बड़ा चक्कर। बाय हे भाई। ए बाबा। ओकरे सेती मैं मत जा कहेंव बेटी, पर मोर नहीं चले। बाबा। तोर माँ हा जान दे, जान दे। बाबा गए। अरे। ओ हा टूरी हे ना, हाँ। खा हे नंगत कोहो कोहो ले, पचत नहीं हे। हंसिया म आके ना गा डाभा धरे होही ते। हाँ, माँ कही, हंसिया म कही। अब लइका ऐसे, एक ठन मोर लइका, अउ हालत अइसन दिखत तो हरियर सुझे हे रे। अउ नी फेर कमची ल आगी म सेक। कमची ल आगी म सेकत हस। एती आ। ओए। ऐसे कर बेटा। हाँ। लइका बिहक बहा हो जाही। हाँ। लइका के तबीयत खराब हे। हाँ। हैं? हाँ। त ते जा जल्दी फट ले डॉक्टर ला बला के ला बेटा। कहीं नहीं होय ना का, खा हे कोहो कोहो ले उछरत हे तेला वा। अरे, त हमर मन के दवाई करबो ते बेकार हे बेटा। अरे, चेक करही डॉक्टर हा, हाँ। ओकर हिसाब से दवाई दिही, सूजी दिही, हाँ। त ओमे ठीक होही बेटा। आजकल मन के करे में आदमी ह बनथे नहीं, बिगड़ जथे। त डॉक्टर ला बला के लाओ जा ना। जल्दी ला बेटा, डॉक्टर ला बला के। ए डॉक्टर, डॉक्टर हवस गा? अरे क्या हुआ रे? डॉक्टर, चल ना हमर घर डा, मंडल बलात हे। अरे मंगलू, पहले बताओ तो सही, हुआ क्या है? तबीयत खराब है ना। मतलब इमरजेंसी है? इमरजेंसी। तो फिर जल्दी चलो फिर। चल, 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 चल। ऐसे रे। नमस्कार मंडल। नमस्कार, नमस्कार, नमस्कार डॉक्टर साहब, नमस्कार। क्या हुआ मंडल? अरे बात अइसन हे, मोर परिवार में बहुत सीरियस केस हे डॉक्टर साहब, तो घर डहन पता लगाते हो जाके, तबीयत खराब हे, थोड़ा देखो भाई, बड़ा मुश्किल में हो गए हूँ जी मैं। चिंता मत करो मंडल, हाँ। सब ठीक हो जाएगा। ले, ठीक है डॉक्टर साहब। ये बताओ मुझे कि मरीज किधर है? अंदर है, अंदर है साहब। ओ, अंदर है। अंदर पे है मरीज। हाँ, हाँ, अंदर। ठीक है मंडल, तुम चिंता मत करो, सब ठीक हो जाएगा। बिल्कुल ठीक है डॉक्टर साहब। या, वाह रे, वाह रे डॉक्टर, ये कते डॉक्टर के कागज दे होही ते। बाबा। का रे? वह दे। कैसे रे? वो दे। अरे, ये डॉक्टर साहब। बोलो मंडल। तुमन कहाँ ट्रेनिंग करे हो? ट्रेनिंग मेरा तो बिलासपुर से हुआ है जी। बिलासपुर से? कैसे पागल पागल डॉक्टर आ जाथे कथों मैं। तब मैं पूछथों डॉक्टर साहब आप ला। बोलो मंडल। कि मरीज के इलाज करथो तो ओकर संग में रथे तेकर इलाज करथो? मरीज का ही इलाज करते हैं। अरे तो मरीज यहाँ दे ना जी, तुम काकर हाथ ला धर ले हो? ये का तरीका होइस जी? ए अइसने में डोकरी के जगह में डोकरा ल पेल दिही सूजी का रे? कैप्सूल के जगह में गोली ल दे दिही का रे? हरे मरीज ह सुते ते हरे, अब मंडल के हाथ ला टमरत हे। मतलब जो लेटी हुई है वही मरीज है ना? अउ लेटे तीन मरीज रथे का जी, कइसे कइसे डॉक्टर ला ला लेथव तहूँ रे? पता नहीं कहाँ कहाँ। तोला बने हे डॉक्टर कर, देशमुख का जाबे कहे रहे होते, कहाँ कहाँ ये ला झोला छाप ला ला लेते हैं। देशमुख का यहू त बने हे गा। ठीक है मंडल, अभी इसका इलाज कर देता हूँ। देखो साहब, बने देखो। ता, बने टमर के देखो, हाथ नारी ला। क्यों मंडल? हाँ, हाँ, डॉक्टर साहब। आपका जो बहू है, कौन गांव से आए है जी? हे, एकर दिमाग खराब हे। कइसे कथे रे? बहू कोन गांव ले आए कथे? अरे बहू नो हे। समझा ना एला रे। बहू नो हे। डॉक्टर साहब। बहू नहीं है? वो मोर लड़की जी, लड़की। मतलब आपकी बेटी है? बेटी है। अरे हाँ, बेटी। तो मंडल, आपकी बेटी जो है, कौन से गांव पे ससुराल गई है? हे, एकर दिमाग खराब हे। समझा ना एला रे। अरे वो तो ठाड़ कुंवारी हे, बिहाव नहीं होय। डॉक्टर साहब, अभी मोर लड़की के शादी नहीं होय, वो कहीं ससुराल नहीं गए जी। हाँ, कुंवारी हे, एकर दिमाग खराब हे। सुनो मंडल। हाँ। बड़े अचंभव की बात लगती है मंडल। कैसे? आप कहते हो कि ये मेरी बहू नहीं है, बेटी है। हाँ, बेटी है ना साहब। बेटी तो है, लेकिन शादी नहीं हुआ है, कुंवारी है। हाँ। कुंवारी है ना साहब। लेकिन अचंभव वाली बात ये है मंडल। कैसे? कि आपकी बेटी जो है, हाँ। प्रेग्नेंट है, प्रेग्नेंट। हाँ, अरे वो तो मेला गे रिहिस कइसे मंगलू, परमानेंट हे कथे। हाँ, ये बात सही है, ये बात सही है। परमानेंट हे कथे। परमानेंट नहीं कहा गा। कइसे कथे रे? पोट पिटा गे कहा दे। काला रे? कइसे कइसे कहे डॉक्टर साहब? आपकी बेटी जो है, हाँ। प्रेग्नेंट है, इसका मतलब वो माँ बनने वाली है और आप नाना बनने वाली हो। हाँ, मैं मामा, मैं मामा, मैं मामा। बाबा, बाबा। काय रे? कदिया वाले लगाबो। काला रे? नाचा। तोर थोथना। बाबा, बाबा काय? काय रे? अउ दही ला खाए बर खाए कन्हैया, मटकी ला काबर फोरे हो राम। दही ला खाए बर खाए कन्हैया, मटकी ला काबर फोरे हो राम। दही ला खाए बर खाए कन्हैया, मटकी ला काबर फोरे हो राम। अउ वही समय के बेरा में कहूँ सिया राम। जय सिया राम। टूरी रहे तौन मेला गे रहे कहूँ सिया राम। जय सिया राम। अउ वहाँ आनी बानी कोह कोह ल खाए रहे कहूँ सिया राम। जय सिया राम। टूरी ह घर में ही तन पोट पीट ले हो गे रहे कहूँ सिया राम। जय सिया राम। दही ला खाए बर खाए कन्हैया। हैया मटकी ला काबर फोरे हो राम। दही ला खाए बर खाए कन्हैया, मटकी ला काबर फोरे हो राम। दही ला खाए बर खाए कन्हैया, मटकी ला काबर फोरे हो राम। लखन सिया रामचंद्र की जय। जय। ए रे, एती आ, एती आ बे। काय गा? कस रे। हाँ। अतिक जड़ घर में गाज ह गिर गे हे मंगलू। हाँ। हैं? हाँ। अउ तहूँ घर के सदस्य होथस बेटा। हाँ। हैं? अउ ते घर के बात ल ते दबान नहीं सकस। हाँ। यहाँ दे चीर चार भर ते गली गली ढिंढोरा पीटत हस, त असने बने लगथे बेटा? अरे तोला जो खाना हे, जो पीना हे, ते बोल ना बेटा, लेकिन अइसन जगह जगह चौक चौराहा म ढिंढोरा मत पीट रे। मैं तो तोर से विनती करत हूँ बेटा। मैं तोला ये कथों बाबा, कुमड़ा के लोई ह नानचुन हे, कहीं तोपे तोपा जाही। कुमड़ा कहूँ अतकी बड़ होगे, पत्ता म तोपे तोपा जाही। कुमड़ा कहूँ अतकी बड़ होगे, झउहा टुकनी म तोपे तोपा जाही। अउ कुमड़ा कहूँ हाथ चल होगे त कामे तोपे गा? सुनत हस बाबा? डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा। डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा। डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलावय हो, मिलके माई पिला। गुड्डू के नाना आहे पलना झुलाए बर। गुड्डू के नाना आहे पलना झुलाए बर। पलना झुलाए बर हो, पलना झुलाए बर। पलना झुलाए बर हो, पलना झुलाए बर। डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा। ये ले। लइका ला खेलावय हो, मिलके माई पिला। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलावय हो, मिलके माई पिला। त ते चुपचाप रबे त नहीं रहस। ओ मंडल। ए डॉक्टर साहब। सुनो मंडल। अरे कुछ उपचार तो होही डॉक्टर साहब, ओ उपचार ला कर दे, ओ मोर इज्जत के सवाल हे डॉक्टर साहब। ए समय ला, एकर कोई तो निदान होही भाई। सुनो मंडल, बात जो है हमारे और आपके हाथों से निकल गया है मंडल। अब मेरा एक ही सलाह है, आप अपने बेटी को ले जाकर ये चीरचार की मितानिन दीदी है ना, उसके पास ले जाओ और जच्चा बच्चा का कार्ड बना लो और अच्छे से इनकी सेहत का ख्याल रखो। हाँ, अउ हर मंगलवार के जाबे, दालिया पाकिट दिही धो के। तो थोथना पाकिट दिही। साले जरे म नून ल डारथस रे। ठीक है मंडल, अब मैं चलता हूँ, आप बच्चे का ख्याल रखना। ले, ठीक है डॉक्टर साहब। लइका वाले नइ खाही ना बाबा, त डोकी दाई सन घोर घोर के तुमन पीहू दालिया ला। क्या बताओं रे मंगलू। ए मंडलिन। काय सियान? उठ, ते उठ। बाबा, बाबा गए। काय रे? एक गणेश राम निषाद हे ना, 10 रुपया दे हे, सट्ठी बर नइ आंव कहिके। तोर थोथना म दे हे। तोर मुहूँ ल तारा मार के रख, नहीं तो फेर मोर ठीक नहीं होही, बता देथों मैं। मोला का सूझे तोला, जरे म नून ल डारथस रे। हमर घर का कंकाल सियान, दे दे। यहू डहन दे दे। मैं तोला कथों मंडलिन, एती आ। काई? आज ए हमर सियान मन बइठे हे, अउ आज हम चीरचार के मंडल, हाँ। अउ हमर कतिक मान अउ सम्मान हे तेला ते जानत हस। हाँ वो। हैं? लेकिन मैं तोला ये पूछथों, आज तोर संग में रिहिस हे लइका, आवत हे, जावत हे, हैं? लेकिन कथे बाप के सिखोय बेटा, अउ महतारी के सिखोय बेटी। ये सही बात है। लेकिन आज लइका के शरीर ल ते नहीं देख सके, ते नहीं जाने। हाँ? मैं नहीं जानों मंडल। हाँ, ते काला जानबे? पैसा मांगत हे, 10 मांगत हे, त 20 दे दे। दे दे। हमर घर का कंकाल सियान। नहीं जाय कहत हों, तेला जान दे। जान दे। हैं? हमर घर का कंकाल सियान, जान दे। लइका पियर पियर दिखिस होही त तोला नी दिखिस होही का? मंडलिन, काई? डॉक्टर हमर घर आय रिहिस हे, डॉक्टर ल बलाय रहेन। हाँ। लेकिन डॉक्टर ये सलाह दे हे, अउ आज ये सब तोर कारण होत हे, अउ ते ये सब चीज के माँ होय के नाते ते ये सब चीज बर ते ध्यान नहीं देस। ओ डॉक्टर ह कहत हे कि तोर लइका ह माँ बने बर गर्भवती हे, अइसे कहिके डॉक्टर ह कहत हे, त मैं मान हे, सम्मान हे, हाँ। हैं? अउ मोर आज भारी घर में अपमान हे। ते कइसे गोठियाथस सियान? हाँ, मैं तुमन ये कहंव कि ये मोर दोनों झन महतारी बेटी घर ला खाली करो, अउ मैं नौकर चरवाहा लगा के देख लूहूँ, अउ इहाँ ल तुंहर मुख ला। मत मार लगे, मत मार। इही बात ल केहेंव, अउ तो टूरी ल धर, अउ तुमन ओ दुनिया निकलो, चलो। अउ तहूँ बे मंगलू, तोरो बस साले आज ले काम नहीं हे मोर करा, तोरो मुख ल टार इहाँ ले। सुनत हस मंडल, मैं तो गलती नहीं करे, त ते मोला काबर मारथस? ए रोए गाए से काम नहीं चले, ते तुरंत खाली कर, तुरंत। हाँ। तुरंत, तुरंत साफ करो घर ला मोर। हमर घर का कंकाल सियान, दे दे। अब ये दे, प्यारी निषाद घलो 15 रुपया दे दे। एकर सेती बहिनी हो, मैं मार खात हों, गलती करे बर हे तारिन हा, एकर मुर्दा रेंगे दे हा। हाँ, दे दे, हमर घर का कंकाल अइसे। बने, बने, नाम चला, हाँ। तोर बाप के जगह जगह सोढ़ा उड़त रे, ए मंडलिन के जगह जगह बइठे के लायक ते नी बनाइस रे बाप नी। तोर मोर से गलती होगे माँ, मोर माफी दे दे। हाँ, तोर से गलती कहीं नहीं हो, अइसे आरती उतारू रे है तारी। कर, कर, कर के बोझा थी, कर, कर, तारी। ये खा ले, निकाल ले। मोर लड़का अइसे गलती नहीं करे कहिके, 5 के जगह बहिनी हो, 10,000 दे दे। लीही दी, खाही पीही। मैं ना रहूं, सोड़ू रहूं, मोर माँ बाप के कहे। तू आज मैं कहाँ जाऊँ, माँ? ले, खा ले, निकाल ले, निकाल, चल। खा के सकल मत देख। मैं आज मैं कहाँ जाऊँ? आज ते मोला छोड़ के ते कहाँ चल दे रमेश? लगथे संगवारी, मोर पूनम के ऊपर अइसे का विपत्ति आगे, जे गला फाड़ फाड़ के चिल्लात हे, "रमेश, रमेश" कहिके। पूनम, ए पूनम। रमेन, मैं तोर बिना मैं नहीं जी सकूं, रमेन। ए पूनम। अरे पगली, तैं रोत काबर हस? आदि मोला बचा ले रमेन। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।